राम राम राम, राम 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 बोलो। म्हाने मीठो लागे राम राम, मीठो लागे राम राम, राम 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 प्यारो लागे राम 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 राम। बोलो राम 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 राम, राम राम राम। बोलो राम जी महाराज की। नमो राम परब्रह्म जी। सतगुरु संत आधार। जन दरिया वंदन करे, पल पल बारंबार। सब बोलो। जन दरिया वंदन करे, पल पल बारंबार। दरिया सतगुरु भेटिया, जां दिन जन्म सना। श्रवणा शब्द सुनाय के, मस्तक धरिया हाथ। शरणो सतगुरु दयाल को, मुख हिरदे हरिनाम। नित प्रति संगत साध की, जीवत मोक्ष सुख राम। नित प्रति संगत साध की, जीवत मोक्ष सुख राम। भगती भगत भगवंत गुरु, चतुर्नाम बपु एक। जिनके पद वंदन किया, नासत विघ्न अनेक। मीरा जनमी मेड़ते, परणाई चित्तौड़। राम भजन परताप से, वा सकल सृष्टि सिरमौड़। राम भजन परताप से, वा सकल सृष्टि सिरमौड़। सकल सृष्टि सिरमौर जगत में सारा जाणी। आगे भई अनेक, केई बाया केई राणी। उनकी तो सगराम कहे, ठीक नहीं कोई ठौड़। मीरा जनमी मेड़ते, परणाई चित्तौड़। बोलो राम जी महाराज की। बोलिए अनंत श्री दरियाव जी महाराज की। स्वामी श्री दादू दयाल महाराज की। जय हो। बोली भक्त शिरोमणि मीराबाई जी महाराज की। जय। श्री बाणी जी महाराज की। श्री भक्तमाल जी महाराज की। सब बोलो राम। अनंत आदि आचार्य जगत गुरु श्रीमद् दरियाव जी महाराज, आदि आचार्य ब्रह्म ऋषि स्वामी जी श्री दादू दयाल महाराज रे चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। अपने मध्य में विराजित पूज्य भक्तमाल जी महाराज, पूज्य वाणी जी महाराज, वे पूज्य सतगुरुदेव भगवान रे चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। आज अपनी सभा रे मध्य में विराजित सभी संत महापुरुषों रे चरणों में बारंबार प्रणाम है। विराजित सभी राम स्नेही सत्संगी बुजुर्गों, सज्जनों, भक्तिमयी माता और बहनों, बहुत ही सुंदर श्री गंगादास जी महाराज रे आश्रम में सप्त दिवसीय संत दर्शन सत्संग और सेवा रो बहुत सुंदर आपां सभी लोग पिछले 7 दिन सूं लाभ ले रिया हां। आज ई सत्संग रो विराम रो दिन है। सज्जनों, महात्मा कहे कि ये चार योग जीवन में अति दुर्लभ है। मानव जीवन में दुर्लभ वस्तु कांई है? महात्मा कहे, दुर्लभ चीज कांई है जिन्हें दुर्लभ कही संत। तो अचल राम जी महाराज कहे, इतनी वस्तु दुर्लभ होई रही, इतनी वस्तुएं दुर्लभ है। दुर्लभ मानव जन्म है और दुर्लभ जिज्ञासा होई, दुर्लभ सतगुरु जगत में मिलणा कठिन अति होई। अचल राम जी महाराज लिखे कि मानव जीवन दुर्लभ है। आज परमात्मा री ऐसी कृपा हुई, एक मानव जीवन भी आपां ने मिल्यो है। दुर्लभ जिज्ञासा होई, फिर मानव जीवन में भी ये जिज्ञासा होणी अति कठिन काम है, दुर्लभ है कि ये मानव जीवन क्यों मिल्यो है, मानव जीवन में आय करणो कांई है, मानव जीवन में आय र आपां करने कांई लागा हां। दुर्लभ जिज्ञासा होई, दुर्लभ सतगुरु जगत में मिलणा अति कठिन होई। मानव जीवन मिलिया रे बाद में भी संत महात्मा रो मिलणो, सतगुरु रो मिलणो अति कठिन है। आज परमात्मा री कृपा सूं दोनों ही योग मिलिया है। मानव जीवन भी मिलियो है और आपे सब लोग बैठा हां, सतगुरु कबीर साहब, दादू दयाल जी महाराज, अनंत श्री दरियाव जी महाराज जैसे महान सत्पुरुषों, महान सतगुरु देव लोगों री संप्रदाय सूं आपां दीक्षित हां, ऐसे महापुरुषों री संप्रदाय। ये कितनी अपने वास्ते बड़ी गरिमा री बात है। सज्जनों, बहुत ही सुंदर जो पिछले 6-7 दिन सूं आपां भक्त शिरोमणि मीराबाई जी महाराज रो जो पावन जीवन चरित्र चिंतन कर रिया हां, सुण रिया हां, कितो दिव्य जीवन हो। जी आयु में प्रत्येक बालक री खाणे पीणे री रुचि रहे, खेलने कूदने री रुचि रहे और नए वस्त्र पहनने री रुचि रहे, सांसारिक भोग विलासिता री रुचि रहे। बी आयु में मीराबाई ऐ सब चीजां रो परित्याग कर और भगवान री भक्ति स्वीकार करी और आज जीवन तक भगवान री भक्ति नहीं छोड़ी ही, नाम री टेक नहीं छोड़ी ही। बी कारण सूं आज भी आपां मीराबाई जी ने याद करां हां। कैसे कल सुणियो आपां परिस्थिति आई ही, मीरा रे जीवन में कितो दुख आयो हो। राणा, मीरा री नणंद उदा, सासू झाली, ये सब मीरा ने बहुत कष्ट दियो। ई काल में ही चित्तौड़गढ़ में संत रविदास जी महाराज रो पधारणो हुयो। संत रविदास जी महाराज रो आगमन हुयो हो चित्तौड़ में। मीराबाई जी ने जद ये खबर पतो चले कि गुरु महाराज पधारिया है, तो मीराबाई री खुशी रो ठिकाणो नहीं रियो। और रविदास जी महाराज क्यों पधारिया हा? मीराबाई रे दिल री जिज्ञासा जाण लई ही कि मीराबाई संत गुरु महाराज रा दर्शन वास्ते तड़प रही है। मीरा रे भाव रे कारणों ही गुरु महाराज स्वयं मीराबाई रे पास में पधारिया। सतगुरु छाना शिष नहीं, दूर देशांतर जाय, तरवर छाना फल नहीं, पृथ्वी से बंदराय। सच्चे सदगुरु अपने सच्चे शिष्य री भावना पहचान लिया करे। लाखों कोस दूर बिराजियोड़ा भी, लाखों कोस दूर रहते हुए भी ये सच्चे शिष्य री भावना समझ लिया करे है। आज रविदास जी महाराज रो पदार्पण हुयो है। नगरी में कुछ भक्त हा, बे भक्तों री भी जो जी जगह माथे बे भक्त लोग रहता हा, बठे महाराज जी पधारिया। संतां रो काम ही यही है, संतन का ये बिणज है निस दिन ज्ञान विचार। ग्राहक आवे लेवण को तो देवण को दातार। संत महात्मा रो, गुरुजनां रो ये बिणज रिया करे, निस दिन ज्ञान विचार, परमात्मा रे नाम री महिमा करणी, परमात्मा री भक्ति रो प्रचार प्रसार करणो। सत्संग होणे लगी। मीराबाई ने पतो चलियो, मीराबाई रे हर्ष री सीमा नहीं रही। गुरु महाराज रे दर्शन करने चलनो है। सजनो, मिलिया महात्मा कहे सदगुरु जी रे दर्शन जाता और पांव घूघरा बांधे, दर्शन किया घणो सुख उपजे, जाणे लोभी ने धन लादे। महात्मा कहे कि सदगुरु जी रा दर्शन करने जिस समय शिष्य जाया करे तो वो पग में घूघरा बांधे। कैरा घूघरा? प्रेम रा घूघरा। प्रेम उमड़ आवे है, खुशी रो ठिकाणो नहीं रे कि आज म्हारे सदगुरु देव रा दर्शन वे, आज सदगुरु देव म्हाने ज्ञान गुण री बातां सुणाई, भक्तों री महिमा करी। तो सदगुरु जी रे दर्शन जाता पांव घूघरा बांधे, दर्शन किया अति सुख उपजे। गुरु जी रा दर्शन करे तो कितनी प्रसन्नता कि जाणे लोभी ने धन लादे, लोभी ने धन लादे तो कितनी खुशी वे है। बांझ नार रे पुत्र वे तो बीने कितनी प्रसन्नता वे है, बताओ आप। ऐसे ही गुरुमुखी ने जद सदगुरु देव सूं मिलण विया करे, सदगुरु देव रा दर्शन प्राप्त हुवे, बी समय भी गुरुमुखी ने इतनी प्रसन्नता हुया करे। चल पड़िया मीराबाई गुरु महाराज रा दर्शन करने। संत निर्भय राम जी महाराज गायो है। सब बोलो, भाव और प्रेम के साथ में मैं आगे आगे बोलूं, आप सभी पीछे पीछे सब बोलो। सतगुरु मिलवा मैं जास्यां रे, सतगुरु मिलवा मैं जास्यां। अरे निज आदू सूरत संभाली माय, निज आदू सूरत संभाली माय। सतगुरु मिलवा मैं जास्यां रे, सतगुरु मिलवा मैं जास्यां रे। अरे सरवण वहणी सब सुख देणी, सरवण वहणी सब सुख देणी। अरे मैं तो परख्या राम उजाळी माय, मैं तो परख्या राम उजाळी माय। सतगुरु मिलवा मैं जास्यां रे। संभालिए माय, सतगुरु मिलबा मैं जास्यां रे, सतगुरु मिलबा मैं जास्यां रे। सतगुरु जी रे दर्शन जाते एक शिष्य ने कितनी प्रसन्नता हुवे। अरे प्रेम तुम्हारा उनमुन धारा, प्रेम तुम्हारा उनमुन धारा। अरे म्हारे हृदय नाद हरियाली माँ, म्हारे हृदय नाद हरियाली। अरे सतगुरु मिलबा मैं जास्यां रे, सतगुरु मिलबा मैं जास्यां रे। अरे निज आदु सुरत संभालिए माय, निज आदु सुरत संभालिए। अरे सतगुरु मिलबा मैं जास्यां रे। अरे 900 नाड़ी रर रर लागी, 900 नाड़ी रर रर लागी। अरे म्हारे उनमुन लागी ताली माय, म्हारे उनमुन लागी ताली माय। सतगुरु मिलबा मैं जास्यां रे, सतगुरु मिलबा। हो निज आदु सुरत संभालिए माय, निज आदु सुरत संभालिए माय। सतगुरु मिलबा मैं जास्यां रे। अरे श्वास उसासा भया परकासा, श्वास उसासा भया परकासा। अरे म्हाने आज मिल्या वनमाली माय, म्हाने आज मिल्या वनमाली। अरे सतगुरु दर्शन मैं जास्यां रे, सतगुरु दर्शन। अरे निज आदु सुरत संभालिए माँ, निज आदु सुरत संभालिए माय। सतगुरु मिलबा मैं जास्यां। अरे उरद उड़ानी होई मस्तानी, उरद उड़ानी होई मस्तानी। अरे ए तो तीनूं मिली सुंडाली माय, ए तो तीनूं मिली सुंडाली। म्हारे सतगुरु मिलबा मैं जास्यां। दर्शन पाया, राम मिलाया। अरे भाई, संव्रत ध्रुव प्रतिपाली माई, संव्रत ध्रुव प्रतिपाली माई, सतगुरु मिलबा मैं जास्यां रे, सतगुरु मिलबा। अरे निर्भय रामा सब सिद्ध कामा, निर्भय रामा सब सिद्ध कामा। अरे म्हारी काल सांस ना टाली माई, म्हारी काल सांस ना टाली माई, सतगुरु मिलबा मैं जास्यां रे, सतगुरु मिलबा। अरे निज आदू सूरत संभाली माँ, निज आदू सुरीति संभाली माँ, सतगुरु मिलबा मैं जास्यां। बोलो राम जी महाराज की, सतगुरुदेव भगवान की। वाह वाह, एक गुरु भक्त ने सतगुरु मिलण री कितनी प्रसन्नता होवे। सतगुरु मिलबा मैं जास्यां, निज आदू सुरत संभालिए माय। ऐसी प्रसन्नता, ऐसी खुशी सतगुरु मिलणे री। आदू सुरती, सुरती सतगुरु मिलण में लग गई, सुरती सतगुरु रे दिए गए नांव में लग गई। यही सतगुरु मिलण है सज्जनों। जैसे भक्त शिरोमणि मीराबाई जी इतने दिनों प्रतीक्षा में हा, कद सतगुरु जी रा दर्शन वे। आज वो कई दिनों री जो प्रतीक्षा समाप्त होणे रे दिन आयो हो। और आज अति खुशी, अति प्रसन्नता, आज म्हारा सतगुरु आज म्हारी नगरी में आया है। म्हारा कितना बड़ा भाग्य है। शिष्य ने सतगुरु कितना प्यारा लगे है, भगवान सूं भी अधिक प्यारा लगे है, क्योंकि सतगुरु रे द्वारा ही परमात्मा री प्राप्ति होवे सज्जनों। अनंत श्री दरियाव जी महाराज रे एक शिष्य हा, मीराबाई जी री तरह ही, कस्तूराबाई, आकासर में है, बीकानेर रे पास में आकासर है। तो एक वर्ष हो गयो हो और गुरु जी रा दर्शन नहीं हुया हा। तो उदयगिरी जी नाम रा एक गुरु भाई हा और कस्तूराबाई, दो ही भक्त हा बी गांव में। बे कियो, एक वर्ष वेगा है, आपणे गुरु जी रा दर्शन नहीं पाया हां। ऐसे करां के आपां गुरु जी रा दर्शन करने चालां। तो उदयगिरी जी केवे, ए कस्तूरा, गुरु महाराज रा दर्शन करिया ने इतनी समय वेगी है और गुरु जी रे दर्शन बिना रह्यो नहीं जावे। पर तने पतो है कि दुर्भिक्ष पड़ियो है, काल पड़ियो है, और तू बाई री जात है, एकली म्हारे साथे कहन चाली। बीच रस्ते में लुटेरा लोग आपां ने लूट ले। तो कस्तूरा बाई के, तो चिंता मत करो, अपने दरियाव जी महाराज, अपने गुरु महाराज रो दियो हुयो नाम अपने साथ है, अपनो कोई बाल भी बांको नहीं कर सके। ऐसे दोनों गुरु बहन भाई बातचीत करते हुए कियो, ठीक है, सुबह देखां। अब उदयगिरी जी कस्तूराबाई ने बिना बताए ऊंट लेर बूठों रवाने वेगा परभात री समय रैण धाम रे वास्ते, दरियाव जी महाराज रा दर्शन करने वास्ते। परभात जी समय विक्रमपुर गांव सूं आकासर आया हा, वीराणी बाणिया रे घर रा हा कस्तूराबाई। आया हा अर पूछ्यो कि गुरु भाई उदयगिरी जी कठे है? के उदयगिरी जी तो परभात री समय जल्दी ही गुरु महाराज रा दर्शनां वास्ते निकल पड़िया है। ये बात सुणते ही वो मूर्छित वेईर बी जगह माथे गिर पड़िया। अरे 1 बरस व्या है सतगुरु रा दर्शन करिया ने, आज मौको हो, आज अवसर हो, और आज भी मने एकली ने छोड़र गुरु भाई चलिया गया। अब पतो नहीं गुरु महाराज रो दर्शन कद वेई। बेरे दिल में इत्ती गुरु दर्शन री तड़प ही के मूर्छित वेई गिर पड़िया, आंखों में आंसू आने लग्या, बेने सुध बुध नहीं रही और वो मूर्छित अवस्था में बोल रिया है, दरियाव जी महाराज, आपरा दर्शन कद वेई, आपरा दर्शन कद वेई। ऐसी परम शिष्या कस्तूरा बाई री विरह वेदना ने देख और दरियाव जी महाराज अकासर गांव में प्रकट वेईर कस्तूरा बाई ने दर्शन दिया। देखो, शिष्य री भावना रो इतो प्रभाव पड़े। लाख कोस जो गुरु बसे, सुरती देहो पठाई, शब्द तुरी असवार है, वो पल आवेर छिन जाय। बेरी भावना रे कारण महाराज श्री बुथे प्रगट विया। उदयगिरी जी ने बीच रस्ता में नागौर रे पास में आया तो लुटेरा लोग आडा फिरगा लूटने वास्ते। वो भी प्रार्थना करी, हे सतगुरुदेव जी, आपरे दर्शन जाता ये कांई गत वी है, ये लुटेरा लोग मने मार देई, मने खत्म कर देई, आप मारी सहायता करो। दरियाव जी महाराज बुठे भी प्रगट वेई और बे लुटेरा ने अंधा कर दिया बुठे। एक ही समय में राम सभा में सत्संग भी करी, कस्तूराबाई ने दर्शन भी दिया और उदयगिरी जी री शिष्य रा भाव ने देख और उदयगिरी जी री रक्षा भी करी। सतगुरु दर्शन में इतो प्रभाव व्या करे। पर सज्जनो, सतगुरु और शिष्य, सतगुरु मिल्या तो क्या भया, नहीं मिली रस रीत, भक्ति बिना सुखराम कहर दोनों भये फजीत। पर सतगुरु और शिष्य रो एक जो संबंध रिया करे, वो एक अलौकिक विया करे सज्जनो। शिष्य रे वास्ते सतगुरु ही सब कुछ है। बस तन मन धन जो शिष्य सतगुरु माथे न्योछावर करे, बेरे माथे सतगुरु री कृपा होवे, परमात्मा री कृपा होवे। सतगुरु दर्शन मैं जास्यां, निज आदु सुरत संभाली है माय। प्रेम फुहारा उन्मुन धारा, हिरदे नाभ हरियाली ए माय। श्वास उसासा भया प्रकाशा, माने आज मिलिया वन माली ए माय। सतगुरु दर्शन मैं जास्यां। जैसे बगीचो तो लगा दे, पर बगीचे रो माली भी बगीचे री समय समय माथे देखभाल नहीं करे, तो वो सुरक्षित नहीं रहे। ऐसे ही आज सतगुरु रविदास जी महाराज चित्तौड़ में पधारिया। अब जो भक्त लोग था, वे लोग कुछ छोटी जाति रे लोग आ बैठता महाराज जी रे पास में, ज्यांरी संख्या कम ही, क्योंकि राजा महाराजा रा राज हा, छुआछूत चरम सीमा रे माथे ही। और ज्यांरे पास में बहुत धन हो, बड़ो पद हो, वे तो वे संतों री सत्संग में आयर बैठता नहीं, क्योंकि वे तो अभिमानी लोग हा। भक्त लोग आता हा, सत्संग सुणता हा। मीराबाई आज गुरु महाराज रा दर्शन पाया और बस दर्शन पाया, राम मिलाया। इतनी प्रसन्नता हुई जैसे परमात्मा ही मिल गया है स्वयं। रविदास जी महाराज री सत्संग मिली मीराबाई ने। गुरु शिष्या री ज्ञान चर्चा हुई ही, पर निंदक और नुगरे लोग जाय और बी कलयुग रा दूत राणा विक्रमादित्य ने कहे कि आज मैं देखी कि मीरा नीची जाति रे लोगों रे पास में बैठी है। नीची जाति रा लोग इकट्ठा वियोड़ा, बुठे भजन कीर्तन कर रिया हा और बी जगह माथे जाय बैठी, कांई ये अपनी रावळे री शोभा रे अनुकूल है? नहीं। अपने राज परिवार री मर्यादा मिट्टी में मिल रही है राणा जी। ये बात सुणते ही बड़ो भारी राणा क्रोधित हुयो। ठीक है, कल जाणे दो, देखूं कैसे गुरुजी रे पास में जावे। क्योंकि सज्जनो, राणा रे तो एक ही मन में ही कि जैसे तैसे करी मीरा ने खत्म करनी है। पर सज्जनो, के जिनको राखे साइयां, मार सके ना कोई, बालन बांका कर सके चाहे सब जग बैरी। जिने परमात्मा राखे सज्जनो, बिने कुण मार सके है? दूसरे दिन महलां सूं नीचे उतरी मीराबाई और गुरुजी री सत्संग वास्ते रवाने वे। बी समय राणा जी आडा फिरे विक्रमादित्य और के तू किदे जावे है? के गुरुजी रा दर्शन करने जाऊं। राणा बोले कि म्हारी जो परंपरा है, म्हारी जो राज परिवार री मर्यादा है, ई मर्यादा ने वैसे भी तू मिट्टी में मिला दी है। अब ये क्यों तू झूठा नाटक करे? तने पतो है नगरी में अपनी बदनामी कित्ती वे है, आपे कित्ते भूंडे लागां हां। तो मीराबाई कहे, राणा जी म्हाने बदनामी लागे मीठी, राणा जी म्हाने। सब गाइए। राणा जी म्हाने बदनामी लागे मीठी, राणा जी म्हाने। सांकड़ी सेरिया में म्हारा सतगुरु मिलिया, सांकड़ी सेरिया में म्हारा सतगुरु मिलिया। किण विध फिरूं रे अपूठी, किण विध मेवाड़ी राणा बदनामी लागे मीठी, मेवाड़ी राणा। बोलो राम जी महाराज की। सजनो, मीराबाई के बदनामी लागे मीठी, करणे दो निंदा, करणे दो बदनामी। सांकड़ी सेरिया में म्हारा सतगुरु मिलिया र मैं कैसे फिरूं अपूठी। रे कित्ती समय बाद सतगुरु देव रा दर्शन पाया हूं राणा, सत्संग रो शुभ अवसर मिल्यो है, अब मैं कैसे अपूठी फिर जाऊं लोगों री निंदा सूं? करने दो लोगों ने निंदा, भक्त निंदा ऊं नहीं घबराया करे सजनो। निंदक मेरा ना मरो और ना बसो मुझसे दूर, गांव गोर की गंदगी साफ करत हैं सूर। कबीर साहब के निंदक तो नहीं तो मरो और नहीं म्हारूं दूर बसो, क्योंकि गांव गोरवे री जो गंदगी है, बिने कुण साफ करिया करे? बिने सूर साफ करा करे। सजनो, निंदक ने महात्मा कबीर साहिब, संत सम्राट कबीर साहब के वो सूर जैसो है। जैसे गांव गोरवे री गंदगी सूर साफ करे है, ऐसे ही देख लो, दूसरों री निंदा करनी, दूसरों री आलोचना करनी इतनी खराब है। बताओ आप, मने कोई लोक लाज रो भय नहीं है। लोक लाज ना कीजिए, निर्भय हो रहिए, ये मन साधां दीजिए, तब गोविंद पाइए। सच्चे मार्ग चलता, भक्ति रे मार्ग चलता भी यदि कोई निंदा करे, तो भी में अपनी कोई हानि नहीं। हाँ, कोई निंदा करे, अपनी कुछ भूल वे, अपनी कोई त्रुटि वे, तो भी त्रुटि ने सुधार करो। हाँ भी, कई दफे ऐसो भी हो जावे कि कई लोग ठीक भी कहे हैं, तो आपा में कोई कसर रहे, अपनी कोई भूल रहे, तो भी अपनी भी भूल रो सुधार करो आप। भी भूल रो सुधार करो और सच्चे मार्ग माते चलां और कोई निंदा करे तो करने दो। अरे म्हारा रे सतगुरु जी रे दर्शन जाता, म्हारा रे सतगुरु जी रे दर्शन जाता। दुर्जन लोगां ने दीठी राणा जी, मैं तो दुर्जन। थारी रे नगरी रा राणा लोग अनीठा, थारी रे नगरी रा राणा लोग बात बणावे अणदीठी, मेवाड़ी राणा बात बणावे अण, मेवाड़ी राणा बदनामी लागे मीठी, मेवाड़ी राणा। बोलो राम जी महाराज की। म्हारा सतगुरु जी रे दर्शन जाता दुर्जन लोगां ने दीठी, थारी नगरी रो राणा लोग है अनीठो और बातां बणावे है अणदीठी। थारी नगरी रे ये निंदक लोग कैसा है जो अणदीठी बात बणावे। जो बात आपां देखां नहीं, बी बात रो झूठ मूठ प्रचार करणो पाप है। दरियाव जी महाराज अपनी वाणी जी में कहे कि कानां सुनी सो झूठ है, आंखों देखी साच, दरिया देखे जाणिए रे, यह कंचन री ये कांच। जो भी बात आपां कोई दूसरों रे मुखारबिंद सूं सुणार आपां सुणां हां केवल मात्र, और आपां बीने सुण और बी बात रो झूठ मूठ प्रचार कर दां, वो बात झूठ है, बीरो पाप लगे है, अपराध बणे है अपने जीवन में। कभी भी कोई री सुणियोड़ी बात ने आगे कभी भी नहीं फैलाणी, ये ध्यान रखें। बे भक्तां ने कितो ही अनुग्रह लोग कष्ट दियो है, अणदीठी बिन देख्योड़ी बात फैलावे है। अब कानां सुणी आंख्यां देखी भी पूरी सच नहीं हुया करे, कई दफे आंख भी धोखो खा जावे, कई दफे आंख भी अपनी धोखो खा जावे। दरियाव जी महाराज के दरिया देखे जाणिए, पहले देखो, फिर बी बात ने जाणो, फिर ये निर्णय करो कि कांई तो कंचन है और कांई काच है। वाह वाह। ये लोग नगरी रा ऐसा है जो झूठ मूठ बातां बणावे, पर मैं ये बातां सूं डरने वाली नहीं हूं। मीरां के, मैं तो मने संतां रो समाज प्यारो लगे है। हंसी बे माने नहीं जो स्वान भुखाई, सत्संगी संग नहीं तजे चित राम बसाई। महात्मा कहे, वो जो सत्संगी रहे, वो संसार हंसी करे, ई बात रो भय नहीं माने। क्योंकि बीरे चित्त में तो परमात्मा बसे है, बीरे चित्त में तो साच है। सत्संगी संग ना तजे, सत्संगी सत्संग रो त्याग नहीं करे। लोगों री हंसी खिलपत सूं यदि सत्संगी सत्संग रो त्याग कर देवे, कच्चो जो भगत व्या करे ना, वो लोगां री हंसी खिलपत सूं भक्ति रो त्याग कर दिया करे। और फिर नरक में जाणो पड़े, फिर 84 लख जूणी में जाणो पड़े। तो दुनिया है, कोई कुछ कहे, कोई कुछ कहे, अपनो अपने ध्यान रखणो है कि अपने अच्छो रहणो है, भगवान रो भजन करणो है, सब सूं प्रेम पूर्वक बर्ताव करणो है। अच्छो रहते हुए भी कोई निंदा करे तो करने दो, कांई असर पड़े। महात्मा कहे, ऐसे हरिजन संत हैं, संगत नित कीजे, झूठे जग की लाज में कबहूँ ना चित दीजे। भवसागर जूणी जन्म हरिदास मिटावे, बहुरी भवजल न आवही र मुक्ति पद पावे। ई भांत सूं रहे बे भक्तों ने मुक्ति रो पद मिल्या करे सज्जनों। आज तो अपने लोग सब स्वतंत्र हां, आज इतनी पाबंदियां नहीं है समाज में। आप सोचो कि जिस समय राजतंत्र हो, आज लोकतंत्र है। आज लोकतंत्र में कोई व्यक्ति प्रधानमंत्री के खिलाफ भी बोल सके है, समझ गए आप? आज रे लोकतंत्र में प्रधानमंत्री के खिलाफ भी लोग आवाज उठा सके है। कई देशों में तो ऐसो वे कि प्रधानमंत्री कानून रो उल्लंघन करे तो बीने भी जेल री सजा व्या करे है। और पर बी समय में राजतंत्र हा, जो राजा कह देता वो कह ही देता, फिर राजा री बात में कोई काटणियो नहीं हो। और राजपूत घराणे में तो कितो पर्दो हो, आप सोचो। पर बी परिस्थिति में भी एक सूरवीर री भांति, जैसे सूरवीर रो लक्ष्य केवल और केवल युद्ध में रिया करे, ऐसे ही भगवान रे भक्त रो लक्ष्य केवल और केवल भक्ति में रिया करे भाई। धन्य है। कांई बोले, अरे थारो रे रामैयो मीरा मोई बताओ, थारो रे रामैयो मीरा मोई बताओ। नहीं तो थारी प्रीत झूठी, हे मीरा, नहीं तो थारी। थारो राम जी, जी तू भगवान रो भजन करे, वो भगवान है कठे, बता तो सही। म्हारो रे रामैयो राणा घट घट बोले, म्हारो रे रामैयो राणा थारे हिया री कांई फूटी रे मेवाड़ी राणा, थारे हिया री कांई। मेवाड़ी राणा बदनामी लागे, मीठी मेवाड़ी राणा। बोलो राम जी महाराज की। मीरा राम जी ने कोई एक स्थान माथे नहीं बतायो। मीरा ये नहीं कियो कि म्हारो राम जी द्वारिका में है, म्हारो राम जी मथुरा में है, म्हारो राम जी या काशी में है। मीरा कह्यो, म्हारो तो सांवरियो घट घट में बोले, म्हारो परमात्मा तो सब घट में है। धन्य है। आज अपनी सभा रे मध्य में अभी अभी पूर्व में बिद्यात सूं पूज्य सुखदेव जी महाराज पधारिया मोड़ी डूंगरी सूं, और अभी सुरसुरा सूं पूज्य महंत बख्शी राम जी महाराज वे आपरे शिष्य श्री भागीरथ दास जी महाराज अपने मध्य में पधारिया है। एक बार जोरदार ताली। बोलो राम जी महाराज की। मीरा कहे, राणा, म्हारो राम जी घट घट में बोले है। म्हारो राम जी सब घट में है, पर थारे जो बी परमात्मा ने देखने री वो जो आंख हुया करे, ज्ञान और विवेक री आंख, वो फूट गई है, तने वो नजर नहीं आवे राणा। राणा ये बात सुनी और क्रोध सूं आग बबूला हो जावे। ले खड़क राणो मारण चाल्यो, ले खड़क मारण चाल्यो। महलां महलां में मीरा दीसी मेवाड़ी राणा, महलां महलां में। बोलो राम जी महाराज की। म्हारो तो रामैयो तो ऐसे क्रोधित होवे वो और बोले के थारो राम जी कठे है? म्हारो राम जी तो घट घट में बोले है। ये बात सुनते ही राणा क्रोधित वे बोले, अपने राजकुल री मर्यादा मिट्टी में मिला रही है। पर सजनो, सतगुरु शब्दां जो चले वो ही जन छूटे, ई जगत री मर्यादा में रहत हैं जाने जमड़ा लूटे। जग री मर्यादा में रहे वे ने यमदूत लूट लिया करे। महात्मा कहे के कुल री मोटी सांखळां, अड़न पाटा दिखन कहीं देखो, अड़न देखो बच्चों, ये बहुत बड़ी भूल है। संत महात्मा अपनो काम कर रिया है, आपरो ध्यान जैसे ही दूसरी तरफ गयो तो बुठे तो बस अभी कहता पूर्व में कि भाई वो माटी रो ढेलो पड़ियो रहे सामी, सुरती तो बुठे चली जावे। समझ गया? तो आपने निवेदन रहेला कि आप सभी शांतिपूर्वक और एकाग्रचित्त होते हुए फिर ध्यान दें और फिर सत्संग सुनवा। बोली राम जी महाराज की जय। वाह वाह। ले खड़क राणो मारण ने चाल्यो, वो खड़क ले, तलवार ले राणो मारने चल्यो, आज तो काम तमाम ही कर दो। पर कैसी मीरा री दृढ़ भक्ति के महलों महलों में मीरा दिखी, जिधर देखे उधर मीरा ही मीरा दिखे है भाई। वाह वाह। अपने मध्य में सुरसुरा धाम सूं पूज्य बख्शीराम जी महाराज साहब पधारिया है। आप श्री चरणों में बारंबार प्रणाम। बोलो राम जी महाराज की। तो बोले, बाई मीरा केवे तुम सुण लो रे राणा, बाई मीरा। चढ़ गयो रंग मजीठी, चढ़ गयो मेवाड़ी राणा बदनामी, मेवाड़ी राणा बदनामी। बोलो राम जी महाराज की। मीरा कह, राणा मैं डरने वाली नहीं हूं, तू जैसे जैसे कष्ट दे वैसे वैसे म्हारी भक्ति बढ़ती जाए। जैसे मजीठो रंग व्या करे ना, मजीठे रंगीजियोड़े कपड़े ने ज्यों ज्यों धोवे, त्यों त्यों वो सुरंग हुया करे है। ऐसे ही भगवान रे भक्त ने ज्यों ज्यों दुनिया रा लोग कष्ट दे है, ज्यों ज्यों दुख पड़े, ज्यों ज्यों बीरी भक्ति बढ़िया करे है। महाराज बाणी में भक्ति री जो संज्ञा, एक सूरवीर री संज्ञा दी है। भक्त ने सूरवीर कह्यो है। भजनों में भी सुणां का भक्ति सूरां री है। दरियाव जी महाराज कह्यो कि साधों के श्री श्याम है, सूरों के श्री राम, दूजी दिश ताके नहीं, पड़े जो करड़ा काम। साधु सूर का एक अंग, मनां नहीं भावे झूठ, साधु छोड़े नहीं राम को, वो रण में फिरे नहीं पूठ। सूरवीर जद युद्ध में जावे तो वो अपने इस शरीर ने तुच्छ समझ्या करे। वो ये नहीं समझे कि कोई तलवार म्हारी गर्दन काट दे, नहीं, वो अपने शरीर ने तुच्छ समझे और बीरो पूरो ध्यान है जो अपने लक्ष्य माथे रह्या करे। ऐसे ही भगत जद भक्ति मार्ग में निकले तो इस शरीर ने भी वो तुच्छ ही गिणे और बीरी सुरती केवल और केवल नाम में हुया करे और केवल और केवल परमात्मा रे लक्ष्य में हुया करे। अरे हरि मारग मस्तक दीजे, तब निकट परम पद लीजे। हरि मारग मस्तक, तब निकट। इस मारग माही मरणा, इस मारग माही मरणा, तिल पीछे पाँव नहीं धरणा। अब होणी होवे सोई, पीछे सोच न करिए कोई। अब होणी होवे सोई, पीछे सोच न करिए कोई। बोलो राम जी महाराज की। हरि मारग मस्तक दीजे, तब निकट परम पद लीजे। इस मारग माहे मरणा, तिल पीछे पाँव नहीं धरणा। अब होणी होवे सोई रे, पीछे सोच न करिए कोई। अरे जद भक्ति मार्ग में बड़गा हो, भक्ति करने लागा हो, तो फिर काई पीछे मुड़ और संसार री तरफ देखणो है भाई। और जो पीछे मुड़ देखे, बिने कायर कह्या करे। अरे ज्यूं सूरा रण में जूझे, आपा पर नहीं बूझे। ज्यूं सूरा रण में जूझे, आपा पर नहीं। अरे ज्यांरे सोच पोच नहीं आवे, ज्यांरी सोच जग देखत आप जळावे। हरि मारग मस्तक दीजे, तब निकट परम पद लीजे। बोलो राम जी महाराज की। सूरवीर युद्ध में जावे तो बिने अपने बच्चों री, पत्नी री याद नहीं आया करे। याद आ जावे तो कायरता आ जावे। सती अपने पति रे साथ जळ में जावे, वी समय बीरो ध्यान, बीरी सुरती केवल पति में ही लगी रहे। वो अपने छोटे बच्चे रोवे, बैरी तरफ भी ध्यान नहीं देवे और अपने पति रे साथ अपने शरीर ने आत्मदाह कर देवे। ऐसे ही महात्मा लिखे, भगत री परमात्मा री भक्ति में इतनी निष्ठा रहे, जैसे एक सूरवीर री रहे, जैसे एक सती नारी री रहे। अरे इस सिर का साटा कीजे, तब अविनाशी पद लीजे। इस सिर का साटा कीजे, तब सिर ज्यांरा स्याबत हुई, सिर ज्यांरा स्याबत, जब दादू आपा खोई। सिर ज्यांरा साबत होई, जब दादू। बोलो राम जी महाराज। वो परमात्मा सिर रे साटे मिले भाई, वो कोई बालकां रो या हंसी खेल रो ये काम नहीं है। मीरा ने ज्यूं ज्यूं कष्ट दे, ज्यूं ज्यूं मीरा री जो लिव है वो भगवान रे प्रति दूणी हो जावे। बिरई रा महात्मा सुखराम जी महाराज अपनी बाणी में गायो है। भीड़ पड़िया लियो धूणी रे। हरि रा भक्त, भगवान रा भक्त सुरवीर रह्या करे। कष्ट आवे, विपदा आवे तो मेरी लिव परमात्मा रे प्रति दोगुणी हो जाया करे। सांकल तोक जड़े गल माही, फेर भागसी मारे रे, फेर भागसी। दुष्टी ताव बहुत विधि देवे, हरि हरि तुझ पुकारे रे। दुष्टी ताव बहुत विधि देवे, हरि हरि तुझ पुकारे रे। हरिजन सूरा, हरिजन सूरा। देश मुलक घर बार छुड़ावे, अरे सुत वित कोसर लेवे रे। देश मुलक घर बार छुड़ावे, अरे सुत वित कोसर लेवे रे, सुत वित कोसर। बहुविधि ताव पड़े सिर ऊपर, सुरत नाम में देवे रे। बहुविधि ताव पड़े सिर ऊपर, सुरत नाम पर देवे। हरिजन सूरा, हरिजन सूरा। सब गाइए। अरे ज्यांरी भीड़ पड़िया लिव धूणी रे, भीड़ पड़िया लिव। हरिजन सूरा, हरिजन सूरा, भीड़ पड़िया लिव धूणी रे। अरे दूजी भीड़ पड़े सिर केती, अरे दिन में 100-100 आई रे, दिन में 100-100। जब लग श्वास खुलासा घट में राम राम कहवाई रे। जब लग श्वास खुलासा घट में। हरिजन सूरा, हरिजन सूरा। अरे भीड़ पड़िया लिव धूणी रे, भीड़ पड़िया लिव। हरिजन सूरा, हरिजन सूरा, भीड़ पड़िया लिव धूणी रे। शशि और सूर पिछम दिश उगे, अरे गंगा उलटी बह आवे रे, गंगा उलटी बह। के सुखराम कोई संत सूरा, राम राम लिव लावे रे। के सुखराम कोई संत सूरा, राम राम लिव लावे। हरिजन सूरा, हरिजन सूरा। बोलो राम जी महाराज की, सर्व संत महापुरुषों की। जैसे जैसे राणो कष्ट दे, वैसे वैसे मीरा री लिव दूणी होती जावे। कैसे? सुखराम जी महाराज के हरिजन सूरा, हरिजन सूरा। दूणी रे, भीड़ पड़े जद कच्चो भगत तो बिखर जावे, और जो पक्को और सूरवीर भक्त रिया करे, बी भक्त री लिव परमात्मा रे प्रति और भक्ति दूणी बढ़ जाया करे। सांकल तोख जड़े गल माही, फेर भागसी मारे रे। दुष्टी ताव बहुत विधि देवे, पर वो हरि हरि इदक पुकारे रे। दुष्टी बहुत तरीके रा कष्ट दे है, फिर भी वो परमात्मा रे नाम ने नहीं छोड़े। मीराबाई ने बहुत कष्ट दियो हो, पर मीरा कियो, ये नाम नहीं छोड़ूं। और अनेकों भक्तों ने कष्ट दियो है। भक्त प्रहलाद जी ने कितो कष्ट दियो भाई, सोचो तो सही। प्रहलाद जी महाराज री कथा सुणा भक्तमाल जी में, तो प्रहलाद जी ने 52 कष्ट ने देवी हिरण्यकश्यप। पर फिर भी प्रहलाद जी एक सूरवीर री भांति कह्यो हो, नहीं छोड़ूं मैं तो राम राम, म्हारे और पड़ण से कोनी काम। वो नाम नहीं छोड़ियो हो। आज भक्त प्रहलाद जी रा जस गाया जावे। ईसा मसीह ने सूली चढ़ाई, मंसूर रे शरीर री बोटी बोटी कर दी। अनेकों भक्तों ने बहुत कष्ट मिलियो, फिर भी वे भक्ति नहीं छोड़ी। सज्जनों, ये निवेदन है कि जीवन में अनुकूल परिस्थिति आओ चाहे प्रतिकूल परिस्थिति आओ, आपां ने अपने गुरु धर्म ने नहीं छोड़नो है। अपने गुरु धर्म रो नित पालन करणो है, नित वाणी रो पाठ करणो, नित संध्या आरती करणी, नित भगवान रे भजन रो जो अपनो नियम है बीने पूरो करणो। अब चाहे भजन करते करते कितो भी कष्ट आवे, इतनी भीड़ पड़िया रे बाद में भी भगत भक्ति नहीं छोड़े, जद भी मालिक री मेहरबानी विया करे और एक पल में बीने निहाल कर दिया करे। फिर तो दूजी देश मुल्क घर बार छुड़ावे, सुत वित कोसर लेवे रे। बहुविधि ताव पड़े सिर ऊपर, पर वो तो सुरती नाव पर देवे रे। दूसरी भीड़, चाहे बी भगत ने देश छुड़ा दो, बीरो धनमाल खोस लो, फिर भी वो भक्ति नहीं छोड़े। अपने क्षेत्र में ई काल में ऐसे खूब महात्मा विया, ज्यां महात्मा ने देश निकालो दियो हो। खेड़ापे रे आचार्य श्री रामदास जी महाराज री भक्ति रो जद प्रभाव दूर देशांतर फैलियो हो, तो राजा विजय सिंह ने ये बात सहन नहीं हुई। और राजा विजय सिंह फरमान जारी कर दियो कि रामदास जी, जितो जल्दी हो सके उतो ये जोधपुरी रियासत रो त्याग कर दो। और या फिर ये लोगां ने भ्रमित करना छोड़ दो। रामदास जी महाराज के, मैं भ्रमित नहीं हुआ हां राजा, भ्रमित तो तू है। मैं तो लोगों ने परमात्मा प्राप्ति रो सरल, सुगम और सही रस्तो बता रिया हां। अरे भक्ति करता कराता ही यदि मैं थाने सहन नहीं हुआ तो ये लो थारो देश, म्हाने थारे देश री जरूरत कोनी। म्हां तो जठे रहां, जठे राम जी री मर्जी हूं रहां, राम जी री रजा हूं रहां। बी घड़ी ही रामदास जी महाराज छोड़ दियो हो जोधपुरी रियासत। बी काल में ही आनंद श्री दरियाव जी महाराज रे शिष्य श्री हरखाराम जी महाराज जो जैनी हा और आनंद श्री दरियाव जी महाराज रे परम शिष्य हा, जैनी लोगों रे कहणे हूं और कुछ लोगों जो निंदक नुगरे लोगों रे कहणे सूं राजा विजय सिंह हरखाराम जी महाराज ने भी देश निकालो दे दियो हो। ये दो संत महात्मा ने देश निकालो दियो हो, पर कह दियो हरखाराम जी महाराज कि म्हारे राम सनेही धर्म है, राम जी रे नाम ने मैं नहीं छोड़ूं, मैं म्हारो देश छोड़ सकूं, मैं संपत्ति छोड़ सकूं और मैं सब कुछ छोड़ने के लिए तैयार हूं, पर मैं म्हारा गुरु धर्म ने नहीं छोड़ूं। गुरु धर्म ने ही तो श्रेष्ठ मान्यो हो। रामदास जी महाराज तो बी समय मालवे गया हा और श्री हरखाराम जी महाराज मेवाड़ री तरफ गया हा। सज्जनों, बे देश घर बार छोड़ दियो पर अपनो धर्म नहीं छोड़ियो। महात्मा कहे, ऐसे गुरु भक्त ज्यांरी भक्ति ने, ज्यांरे दिव्य जीवन ने बारंबार नमस्कार प्रणाम करां हां सज्जनों। बे भक्तों में कितनी विपदा पड़ी, फिर भी नाम नहीं छोड़ियो। देश मुल्क घर बार छुड़ावे, सुत वित कोसर लेवे, बहुविधि ताव पड़े सिर ऊपर, पर वे सुरती नाव पर देवे। इतो ताव पड़ते हुए भी मेरी सुरती परमात्मा रे नाम में रिया करे। और हुयो कांई हो, जैसे ही रामदास जी महाराज ने, हरखाराम जी महाराज ने देश निकालो दियो, वैसे ही इतो भारी संकट राजा विजय सिंह जी रे जीवन में आयो हो। एक बेटे री मृत्यु वेगी, दूसरो बेटो विरोधी वेगो, पत्नी बीमार होगी, देश लुटीज गो, देश माथे दूसरा राजा कब्जो करने लागा। बी समय जेतारण रे पास में चांडाउल गांव रे ठाकरों रे पास में जाई रोया हा के एड़ो कांई भारी विघ्न आयो है कि म्हारे तो काम उल्टा ही उल्टा वे रिया है। बी समय चांडाउल रा जो ठाकुर कह्यो कि आप परम भक्त श्री रामदास जी महाराज और परम भगवान रा भक्त संत श्री हरखाराम जी महाराज ने देश निकालो दियो हो, बी पाप रे कारण जीवन में तो विघ्न आयो। महात्मा के, संत सताया जात है, राज तेज और वंश, ये तीनों ताला दे गया भाई रावण कौरव कंस। अण दोषियां रो दोष पाप पृथ्वी नहीं झेले, अरे साधु सती री निंदा सात कुल नरकां ठेले। सज्जनो, इतो हुया करे, इर वास्ते कोई भी भक्त ने कष्ट देणो महापाप है। भक्त तो अपनी भक्ति नहीं छोड़े। अब लिखे महात्मा के दूजी भीड़ पड़े सिर कहती और दिन में 100-100 आई रे, जब लग श्वास खुलासा घट में राम राम कहे भाई रे। दूजी भीड़ चाहे बात प्राणों तक आ जावे, देश मुल्क री बात तो देश मुल्क भी छोड़ देवे, पर जद बात प्राणों माथे आ जावे तो भी भगत ने प्राणां सूं भी प्यारी भक्ति विया करे। वे प्राण और ये नश्वर शरीर छोड़ने तैयार हो जावे, पर नाम नहीं छोड़े। सुरत नाव पर देवे रे। जामें सिख धर्म रा गुरु गोविंद सिंह जी और तेग बहादुर जी, जाने मुगल धर्म छुड़ाणी चायो, नाव छुड़ाणी चायो, पर वे पांचू भाई हंसते हंसते अपनी देह रो त्याग कर दियो, पर नाम नहीं छोड़ियो सज्जनो। इतनी नाम री टेक जी भगत रे जीवन में रहे, जद अपनो जीवन सफल बणे है भाई। देखो आप, शशि और सूर पिछम दिस ऊगे, गंगा उल्टी बह आवे रे। कहे सुखराम तो ही संत सूरा और राम राम लिव लावे रे। चाहे सूर्य पूर्व री जगह पश्चिम दिश में उग जावे, गंगा उल्टी बह जावे, गंगा जमुना उल्टी बहे, पिछम उगे भाण, पीछो चोरी नहीं करे गुरु दादू री। हाँ। इतनी दृढ़ता भगत रे जीवन में रहे सज्जनो। जद बे भक्तों रा जस आज भी गाया जावे। मीरा ने कष्ट दियो हो, पर फिर भी मीरा अपने सतगुरु जी रे दर्शन जाती रुकी नहीं। कुछ दिन तक रविदास जी महाराज नगरी में बिराज्या हा और आगे री रमणी में गुरु महाराज पधारने वाला हा। मीरा रा नेत्र भीग गया, हे गुरु जी, आप म्हाने भी अपने देश में साथे ले चालो। ये देश चोखो नहीं लागे, क्योंकि ये देश में संत नहीं है। ये देश में रहने वाला लोगों रे दिल में भाव भक्ति नहीं है। ये सब नास्तिक और नुगरे लोग हैं। म्हाने ये देश में क्यों राखो हो? म्हाने तो आप रे साथ ले जाओ। अरे म्हाने परदेसां क्यों छोड़्या म्हारा सतगुरु, ले चालो निज देश। म्हाने परदेसां क्यों छोड़्या जी सतगुरु, ले चालो निज देश। अपने देश ले जाओ सतगुरु। मीरा ने गुरु महाराज कह्यो, मीरा तू भक्ति डट और भक्ति कर, सब हो जाए समय आया। ऐसे मीरा ने आशीर्वचन दे रविदास जी महाराज तो रमणी में निकल गया। अब राणा रे मन में और क्रोध। अब राणा के अब तो मीरा ने खत्म करनी है। तो बी समय एक दयाराम नाम रो पंडित हो जो ठाकुर जी री मंदिर में पूजा करतो हो। बी दयाराम पंडित ने कियो, रे भाई दयाराम। के काई राणा जी, आदेश करो। के मीरा ने चरणामृत रो कई और जहर देणो है। दयाराम कियो, ओ काम केन वे? के तू कहे जितो तने धनराशि दे दूं, ये काम तने करणो है। वो कियो, ठीक है, जो आपरो आदेश। बीरो नाम हीज दयाराम हो, खाली दया ही कोनी बीमें। नाम एणो कई वे, नाम दयाराम और मीरा ने जेर देवण तैयार वेगो, दयाराम कठो गयो बताओ आप। ठीक है, दे देऊं जेर। एक वैद्य रे कने गयो, कियो ऐसो जेर तैयार कर दे कि एक बूंद भी बी जेर री कोई चख ले तो हाथी जैसे बलशाली शरीर रो व्यक्ति भी मर जावे, ऐसो जेर बणा दे। वैद्य जेर बणायो, पंडित जेर लायो और मीराबाई बैठा हा। जी महल ने भूतिया महल कहता हा, बी महल में मीराबाई रा आसण हा। लाई और दयाराम कियो कि आपरे वास्ते मैं मंदिर सूं चरणामृत ले आयो हूं भगवान रे चरणां रो। अब मीरा तो राम नाम रूपी अमृत रो पान करने वाली ही, वे कोई भी पाणी ने चरणामृत थोड़ी समझती। वो तो नाम अमृत पीने वाली ही, फिर भी मीरां कयो रे, ए भगवान रो नाम साथ जोड़ दियो है, तो पीने में कांई संको है। सजनो, मीरा नाम रो सुमरण करते करते दयाराम रे द्वारा दिए गए जहर रे प्याला ने भी हंसते हंसते पी गई। पर जहर रो कोई असर हुयो ही नहीं मीरा माथे। मीरा रे कोई असर नहीं पड़ियो, मीरा रो तो रूप और इदको होने लग्यो, पर वो जहर दयाराम जी ने चढ़गो। वही बात है भाई, छह शास्त्र 18 पुराण में बात लिखी है दो ही, सुख दियां सुख होते और दुख दियां। मारवाड़ी में कहवत है नी कि खाडा खोदी जिका ही पड़ी, कांटा बिखेरी जिका भागी। मीरा रे कोई असर नहीं पड़ियो, जहर रो प्यालो भी हंसते हंसते पी गई। अभी दयाराम ने वो जहर चढ़ गो, वो दौड़ियो दौड़ियो राणे रे पास गयो। राणा जी, मर जाऊं। राणा जी हाथ ऊभा कर दिया कि म्हारे कने तो कोई उपाय कोनी। तो बिण दयाराम ने पतो चलगो, अब कोई मरणे हूं बचा सके है, तो वो केवल मीराबाई ही बचा सके। गयो और चरणां में गिर पड़ियो मीराबाई रे। अरे संत रो हृदय कितो कोमल विया करे। उमा संत की यही बड़ाई और मंद करत तहां करत भलाई। संत री यही तो विशेषता है कि कोई संत रो बुरो भी करे तो संत और भक्त बीरो हित ही चावे है, बीरो वापिस बुरो नहीं चावे। बदले री भावना और वैर री भावना संत में हुया ही नहीं करे। वैर री भावना और बदले री भावना तो जो सांसारिक माया में फंस्योड़ा लोग है, बेरे जीवन में वैर और भाव री बात रह्या करे है। जो दयाराम मीरा ने जहर दियो हो, वो आयर चरणां में गिर पड़ियो कि माँ जी, म्हारूं गलती वेगी, माफ करो, छोटे बालक है, मर जाई। मीरा जैसे ही मस्तक माथे हाथ रखे और मस्तक माथे हाथ रखते ही बीरो जहर उतर जावे सजनो। देखो, वाह वाह, धन्य है ऐसे महापुरुषों ने। अब राणा फिर भी वो गिंवार, वो पागल व्यक्ति चेतियो नहीं, फिर भी बीरी अकल ठिकाणे नहीं आई। वो कियो, झूठ बोले है तू, तू जहर दियो ही नहीं मीरा ने। तू ये बता के जहर लायो कठूं, बीरो नंबर लगावां। अब देखो, बीरो ही नंबर लागो, जिको जहर बणायो जिका रो, बुरो करे जिका रो बुरो है भाई। अब बणायो कुण है? कि फलाणो आदमी बणायो, फलाणो वैद्य बणायो, कि बीने बुलाओ, पकड़ लाओ। वैद्य जी, जहर बणायो आप? कि हाँ राणा जी, जहर तो बणायो, और जहर एड़ो हो कि एक बूंद भी कोई भी जहर री जीभ रे माथे पड़ जावे तो वो व्यक्ति चंद सेकंडों में मर जावे, ऐसो भयंकर जहर हो। फिर मीरा रे असर क्यों नहीं पड़ियो बी जहर रो? तो वैद्य जी के, राणा जी हस्ता ही नहीं समझ्या, मीरा तो राम जी रे नाम रो अमृत पीने वाली है, बीरे जहर रो असर कोनी पड़े। वाह वाह। तो नाम रूपी अमृत रो पान करे है। पलटू साहब लिखे कि देखो नाम प्रताप से शिला तिरी जल बीच, शिला तिरी जल बीच सिंधु पर कटक उतारी। ई नाम के प्रताप बांदरा लंका जाली, नाम के प्रताप जहर मीरा ने खायो, नाम के प्रताप बालक प्रहलाद बचायो। पलटू हरिजस नहीं सुने, उनको कहिए नीच, ऐसो नाम प्रताप है रे भाई, शिला तिरी जल बीच। ये नाम रो ऐसो प्रताप है। नाम रे हरि नाम रे, सकल शिरोमणि नाम रे। नाम रे हरि नाम रे, सकल शिरोमणि। मैं बलिहारी जाऊं रे, मैं बलिहारी जाऊं रे, मैं बलिहारी जाऊं रे, मैं बलिहारी जाऊं रे। नाम रे हरि नाम रे, सकल शिरोमणि। दुस्तर तारे पार उतारे, नरक निवारे नाम रे। दुस्तर तारे पार उतारे, नरक निवारे। तारणहारा भव जल पारा, निर्मल सारा नाम रे, तारण हारा भव जल पारा, निर्मल सारा। गाइए नाम रे हरि नाम, सकल शिरोमणि। मैं बलिहारी जाऊं रे, मैं बलिहारी जाऊं रे, मैं बलिहारी, मैं बलिहारी जाऊं रे, नाम रे हरि नाम रे, सकल शिरोमणि। नूर दिखावे, तेज मिलावे, ज्योति जगावे नाम रे। नूर दिखावे, तेज मिलावे, ज्योति जगावे। सब सुख दाता अमृत राता, दादू माता नाम रे। सब सुख दाता अमृत राता, दादू माता नाम रे हरि नाम रे, सकल शिरोमणि। मैं बलिहारी जाऊं रे, मैं बलिहारी जाऊं रे, मैं बलिहारी जाऊं, मैं बलिहारी। नाम रे हरि नाम रे, सकल शिरोमणि। बोलो राम जी महाराज। ये सारो प्रभाव ये नाम रो। ये नाम में बड़ी शक्ति है सज्जनों। सकल शिरोमणि नाम रे, दुष्ट तारे, दुष्टी लोग, पापी लोग, अधमी लोग, हत्यारा लोग, वे भी जद सदगुरु री शरणागति में आई और नाम री दीक्षा ली और नाम रो सुमरण करियो, अनंत जन्मों रा पाप भस्म वे राख वेगा ई नाम रे प्रताप से। दुष्ट तारे, नरक निवारे, पार उतारे, नरक निवारे नाम रे, तारणहारा, भवजल पारा और निर्मल सारा नाम रे। नूर दिखावे, तेज मिलावे, ज्योति जगावे नाम रे, सब सुख दाता, अमृत राता, दादू साहब कहे हम माता नाम रे। ऐसे महापुरुष नाम में मस्त हुया हा। और नाम रो ही प्रभाव कि मीरा रे जहर रो भी कोई असर नहीं वियो। राम जी रो भजन करे जो दो बीमारी सूं मुक्त हुए है, आदि रोग, व्याधि रोग। शरीर में जो पीड़ा हो जावे वो व्याधि है, पर भगवान रे नाम में ऐसी ताकत है, यदि समर्पण भाव सूं कोई अपने इष्ट रे प्रति सच्ची श्रद्धा रखते हुए नित निरंतर नाम रो स्मरण करे तो भयंकर सूं भयंकर बीमारी भी समाप्त हो सके, इमें कोई संदेह नहीं। पर वो भक्ति मार्ग में टेक पक्की होवे भाई। यदि एक भी नियम रो खंडन कर दियो, वो कार्य नहीं वे। और 21 नियम जो राम स्नेही संप्रदाय में बताया है, रामचरण जी महाराज कहियो, 21 नियमां रो पालन करते हुए कोई श्वासों श्वास भगवान री भक्ति करे, कैंसर जैड़ी भयंकर बीमारी सूं भी छुटकारो पा सके, इमें कोई संदेह नहीं। पर बीरे वास्ते भाई हिम्मत बड़ी भारी जोईजे। फिर ये लोक लाज, फिर कई चीजां है ना एक तरफ मेलनी पड़े और फिर वो नाम सुमरण। पर भगवान री भक्ति भी कुण करे है भाई? जिरे माथे भगवान री बड़ी कृपा होवे वो कर सके, अरे कोई कर ही नहीं सके। आदि रोग, जन्म और मृत्यु रूपी रोग, ये रोग भी मिटे और व्याधि रोग भी मिटे। राम नाम की औषधि खरी नीत से खाई, अंग रोग व्यापे नहीं और भव रोग मिट जाए। ये दो रोग सूं ये राम जी रो नाम मुक्ति दिलाया करे सजनो। नाम रे प्रताप सूं जहर रो कोई मीरा माथे असर नहीं वियो। अब राणा री धीरे धीरे वो अकल ठिकाने आने लगी कि ये बात तो कुछ मीरा और है। अब कह्यो रे, इतो आपां प्रयास कर लियो, फिर भी मीरा रो कुछ बिगाड़ नहीं पाया। अब मीरा ने कष्ट देने में कोई सार नहीं। अब कुछ नहीं कहता हा और मीरा एकांत में बैठी रहती और हरदम भगवान रो भजन करती, विरह करती ही। विरहिणी भाव सूं परमात्मा सूं पुकार करती ही। रात दिन बस विरह में ही समय चली जाती। दरिया हरि कृपा करी, विरहे दिया पठाई, ये बिरहा मेरे साधको रो सोता लिया जगाई। विरह कद प्रगट वे? जद परमात्मा री अति कृपा होवे जद। बिरहे रो अंग लिखियो महात्मा। दरिया हरि कृपा करी, विरहा दिया पठाय। ये विरहा मेरे साधको, सोता लिया जगाय। विरही व्यापी देही में, किया निरंतर वास। ताला बेली जीव से, सिसके श्वासो श्वास। का हाल तेरे दास का, निस दिन दुख में जाय। पिव सेती परचो नहीं, विरह सतावे माय। रात दिन वो विरही लगी रहे, रतिवंती आरत करे, राम स्नेही आव, दादू अवसर अब मिले रे ये विरहणी का भाव। विरह रे साथ में विरहीजन एक मेक परमात्मा रे साथ विया करे। और एक दिन आगे भी कहे, विरह भगत री दुर्बलता नहीं है, विरह भगत री दुर्बलता नहीं है, विरह तो परमात्मा री भक्ति रो एक आनंद है, परमात्मा री भक्ति रो एक रस है। वाह वाह, धन्य है जाने ऐसी विरह प्रगट हुई। अब तो इतने दुबला पतला वेगा, खान पान भी छोड़ दियो। ऐसे लगणो लग्यो रे कि ये कांई मीरा भी शरीर ने छोड़ेली कांई। मीरा ने कोई कहता कांई वियो है? अरे मैं तो प्रेम दीवानी, मेरो दर्द न जाणे कोय। दर्द न जाणे कोय, दर्द न जाणे कोय, दर्द न जाणे कोय। अरे मैं तो प्रेम दीवानी, मेरो दर्द न जाणे कोय। बोलो राम जी महाराज की। प्रेम दीवानी, मेरो दर्द न जाणे कोई। भगत री पीड़ा ने कुण समझ सके? कोई भगत ही समझ सके। दरियाव साहिब लिख्यो ना कि जाके उरु उपजी नहीं बाई, सो क्या जाणे पीड़ पराई। अरे व्यावर जाणे पीर की सार, बांझ नार क्या लखे विकार, हीरा री पारख तो जौहरी जाणे, अरे मूर्ख मिल क्या मोल बखाणे। ज्यारे लगी नहीं वे चोट, जो ई मार्ग में उतरिया ही नहीं है, वेने प्रेम री पीड़ा रो काई वेने अनुभूति है, वेने काई पतो है प्रेम री पीड़ा काई वे। मीरा कुछ नहीं बोले तो वैद्य ने बुलावे, वैद्य आवे, मीरा री नाड़ी ने देखे, और मीरा तो वही प्रेम विग्रह में गाने लग जावे और बी वैद्य ने कहे है। अरे तुम घर जाओ वैद, मोहे रोग भारी रे। तुम घर जाओ वैद, मोहे रोग, रोग रो काटणियो म्हारो सांवरो गिरधारी रे। रोग रो काटणियो म्हारो सांवरो। मीरा कहे, ये रोग थारे बस री बात नहीं है। ई रोग रा तो वैद्य सदगुरु देव ही है। अरे नाड़ी ने टंटोड़े का कदे कळेजा मांई, हाड़ी ने टंटोळे कांई, दर्द। नाचेलो कोई नहीं, बैठ जाओ। निवेदन है, पीछे डिस्टर्ब हुई सब, बैठ जाओ। मीरा रे तो प्रेम री पीड़ा है रे, नाच आवे। कैन मत करो। अरे नाड़ी ने टंटोळे कांई, दर्द कळेजा मांही, नाड़ी भेद जाणे नाई, मूरख अनाड़ी रे, नाड़ी भेद जाणे नाई, मूरख अनाड़ी। तुम घर जावो वैद, मोहे रोग भारी रे। तुम घर जावो वैद, मोहे रोग, रोग रो काटणियो मारो, सांवरो गिरधारी रे। रोग रो काटणियो मारो। वाह, वाह। अरे घस घस बूटी पावे, लागे खारी खारी रे। घस घस बूटी पावे, लागे खारी। राम रस मीठो लागे और बातां न्यारी रे। राम रस, सब गाइए। अरे ये मीरा रा पद है, सब बोलो भाई, पीछे से आवाज नहीं आ रही है। अरे घस घस बूटी पावे लागे खारी, घस घस बूटी पावे लागे, राम रस मीठो लागे और बातां न्यारी रे। राम रस मीठो लागे। अरे तुम घर जावो वैद, मोहे रोग भारी रे। तुम घर जावो वैद, मोहे रोग भारी रे। रोग रो काटणियो मारो, सांवरो गिरधारी रे। रोग रो काटणियो मारो। कानां में कुंडलियां सोवे, मोर मुकुट धारी रे। कानां में कुंडलियां सोवे, मोर मुकुट धारी रे। भूरी भूरी जटा वाळो, मामे भुरकी डाली रे। भूरी भूरी जटा वाळो। अरे तुम घर जावो वैद, मोहे रोग भारी रे। तुम घर मोहे रोग भारी रे। रोग रो काटणियो मारो, सांवरो गिरधारी रे। अरे तीन लोक तारण तीरण मीरा दुखियारी रे। तीन लोक तारण तीरण मीरा दुखियारी रे। अरे तारणो तू मारे हाथ, अर्ज हमारी रे। तारणो तू मारे हाथ, अर्ज। तुम घर जावो वैद, मोहे रोग भारी रे। तुम घर जावो वैद, रोग रो काटणियो मारो, सांवरो गिरधारी रे। रोग रो काटणियो मारो, सांवरो गिरधारी रे। बोलिए राम जी महाराज की, सर्व संत महापुरुषों की। वाह वाह। ये विरह री पीड़ा है, परमात्मा मिलणे रो दुख, परमात्मा प्राप्ति रो परमात्मा प्राप्ति रे वास्ते जो भगत री पीड़ा है कि तुम घर जाओ वेद मोहे रोग भारी रे, रोग रो काटणियो म्हारो सांवरो गिरधारी। भगत ने परम विश्राम कद मिले है? परम विश्राम तो जब ही मिले है जब वो परमात्मा री धाम में पहुंचे है, जद ही। सज्जनों, मीराबाई ऐसे विरह करे, गस गस बूंटी, कहे के गस गस बूंटी पावे लागे खारी खारी रे, ये राम रस मीठो लागे और बातां न्यारी रे। तीन लोक तारण तिरण मीरां दुखियारी रे, तारणो तुम्हारे हाथ अर्जी हमारी रे। तारणो तो आपरे हाथ है, म्हारी तो अर्जी है। सज्जनों, ऐसे मीरा री विरह वेदना बढ़ती गई और अंत में आगे आवे मीरा चरित्र में। आपां मीरा चरित्र जो सार सार बात है, वैसे तो इतिहास री लंबी चौड़ी बातां भी मीरा चरित्र में आई है, पण संत महात्मा जो वाणी में सुखसारण जी महाराज जी जो भक्तमाल में मीरा चरित्र कह्यो है, बीं में सीधी साफ और जो विशेष बात है वो वाणी जी में कही। ऐसे भक्त शिरोमणि मीराबाई विक्रम संवत 1591 में चित्तौड़ नगरी रो त्याग कर दियो। चित्तौड़ रो त्याग कर और मीराबाई द्वारिकापुरी री तरफ रवाने वेगा। बहुत समझाया हा, बहुत विनती भी करी ही कि आप जाओ मत, आप अठे ही रुको। फिर सब विनती करी ही, पर मीराबाई कह्यो नहीं, अब तो जाणो है सतगुरुदेव रे, अब जाणो है द्वारिकाधीश रा दर्शन कर और परमात्मा री तो द्वारिका में जाणो है। ऐसे मीराबाई कहे। मीराबाई चित्तौड़ रो त्याग करे तो अनेक जो भक्त, जो माता बेना, जो भक्त लोग मीराबाई सूं प्रभावित था, मीराबाई री जो सत्संग मंडली ही, वे सब मीराबाई ने चित्तौड़ री सीमा तक छोड़ने वास्ते आया। आज जैसे चित्तौड़ री आत्मा निकल रही है, आप देखो, जैसे शरीर में आत्मा निकले, शरीर कैसे सूनो हो जावे, ऐसे ही मीराबाई रे चित्तौड़ छोड़िया रे बाद में वो चित्तौड़ रो गढ़ और चित्तौड़ रो शहर ई तरह सूनो वेगो सज्जनों। मीराबाई तो चल्या गया, रो रिया है, कुछ भक्तों रे आंखों में आंसू भी आया, पर वो भगवान रा भक्त है, वो क्यों प्रेम करे भाई? वो बाजिंद जी महाराज कहे ना, बाजिंद पूत पठान का किण से करे सनेह, छोड़ चले आधी रात रा, आंधी गिणे नहीं मेह, आंधी गिणे नहीं मेह धणी रा ध्यान में। और हाँ बाजिंद गुदड़ियां गलतां न मंडी चौगान में। वो तो निर्मोही महात्मा रिया करे त्याग और चित्तौड़ री तरफ रवाने वेगा। अरे मैं तो रमता जोगी राम, मेरा क्या दुनिया से काम। मैं तो रमता जोगी राम, मेरा क्या दुनिया से काम, मेरा क्या दुनिया से, मैं तो रमता जोगी, मेरा क्या दुनिया से काम। मैं तो रमता जोगी राम, मेरा। निर्मोही महात्मा री बाणी है। अरे हाड़ मांस रा बण्या पूतळा ऊपरे जड़िया चाम। हाड़ मांस रा बण्या पूतळा ऊपरे जड़िया। देखा देखी लोग रिझावे, देखा देखी मेरो मन उपराम, मेरो मन उपराम। मैं तो रमता जोगी, मेरा क्या दुनिया से काम। मैं तो रमता जोगी, मेरा क्या दुनिया से काम। मैंने मेल माळिया, बाग बगीचा, राजधानियां, सोना चांदी कांई मतलब रे भाई। माल खजाना, बाग बगीचा, सुंदर मेल मुकाम। माल खजाना, बाग बगीचा, सुंदर मेल मुकाम। एक पलक में परले मचेगी, एक पलक में संग नहीं चले छदाम, संग नहीं चले छदाम। मैं तो रमता जोगी राम, मेरा क्या दुनिया से काम। मैं तो रमता जोगी राम मेरा, क्या दुनिया से काम। दिन दिन पल पल छिन छिन छीजत जात तमाम। ब्रह्मानंद भजन कर प्रभु का, ब्रह्मानंद भजन कर प्रभु का, तब पावो विश्राम हो, तब पावो विश्राम। मैं तो रमता जोगी राम, मेरा क्या दुनिया से काम। मैं तो रमता जोगी राम, मेरा क्या दुनिया से। बोलो राम जी महाराज की। बे महापुरुषों ने महल माळिया, बाग बगीचे, सोना चांदी, जेवरात, कुटुंब परिवार सूं कोई मोह नहीं रिया करे। एक पल में वो छोड़ देवे। कैसे? जैसे केंचुली तजे भुजंग, जैसे सर्प कांचली कैसे छोड़े, ऐसे ही मीराबाई एक पल में वो चित्तौड़ रा महल माळिया छोड़ और द्वारिका री तरफ रवाने वेगा। आगे रे प्रसंग में, कल रे प्रसंग में सुणायो हो, जीव गोस्वामी जी नाम रे संतां रा भी दर्शन विया, जिका कहता है कि मैं कोई नारी रा दर्शन नहीं करूं। तो जीव गोस्वामी जी ने भी उपदेश दियो हो मीराबाई, पुरुष तो एक परमात्मा ही है, नर तो एको राम है, नारी है सकल जहान, नारी से नर होत है जे कोई धारे ध्यान। अरे संसार में नर तो पुरुष तो मैं एक परम पुरुष परमात्मा ने मान्यो हां, बाकी तो सब गोपी भाव ही है, विरहिणी भाव ही है। जीव गोस्वामी जी ने भी आप ज्ञानोपदेश करियो हो, बहुत प्रभावित हुआ हा, बहुत समय तक बठे बिराजिया हा। और अब कांई वियो सजनो कि मीरा रे चित्तौड़गढ़ रे त्याग करने रे बाद में आफत रा जो बादल बरस रिया, आप देख लो, आफत रा पहाड़ा पड़िया हा चित्तौड़ रे गढ़ में, इतनी हानि हो रही ही, इतो नुकसान वे रियो हो, दूसरे राजा कब्जा कर लिया। बी समय कुछ ब्राह्मण लोग, कुछ वृद्ध लोग, समझदार लोग राणे विक्रमादित्य ने कह्यो कि ये सारो परिणाम ही मीरा ने कष्ट देने रो है, मीरा ने दुख देने रो है, भक्त ने सताने रो है। तो अब एक ही उपाय है, जाओ और वापिस मीराबाई ने महलों में वापिस पधरामणी कराओ और मीराबाई बिराजेला तो ही अपने महलों में वापिस ये सुख शांति और समृद्धि रहेला। सज्जनों, संत जठे बिराजे है, बठे रिद्ध सिद्धि रिया करे। विवेकी संत बसे वांई देश, रिद्ध सिद्ध ज्यांरी टेल करत है धर दासी रो भेष। मंदाकिनी गोदावरी गंगा सरस्वती बेत अमेस, धिन हो गांव धाम सो पावन, अघ नहीं रहे लवलेश, विवेकी संत बसे वांई देश। और कुछ ब्राह्मण लोग, कुछ वृद्ध लोग द्वारिका आया है। द्वारिका आई, मीराबाई सूं मिलन दियो हो और प्रार्थना करी ही कि मीराबाई अब वापिस आपने निवेदन है म्हारो के चित्तौड़ रे महलां में पधारो। अब मीरा भी दुनिया में वापिस नहीं जाने चाहती ही। मीरा तो परमात्मा रे लोक में ज्यांरी यात्रा अब होने ही वाली है, परमात्मा रे लोक री तैयारी करी ही। अब वो लोग कह रिया वापिस चित्तौड़ चलो, तो मीरा कैसे बे वृद्ध लोगों ने सीधे मना करे? तो मीरा कहे, रुको, मैं द्वारकाधीश भगवान रा दर्शन करूं, भगवान री आज्ञा पाई और फिर मैं आई वापिस कहूं। ब्राह्मण लोग बाहर खड़ा रिया, मीराबाई तो अंदर जाई और गोपी भाव सूं प्रणाम कर और कहे, सज्जनों, सशरीर परमात्मा रे लोक में मीराबाई चल्या गया। सशरीर परमात्मा रे लोक में चल्या गया मीराबाई। भगवान रे लोक में चल्या गया। जीव शिव मेळा भया, गोपी भाव के दो आप कल कह्यो हो। मीराबाई परमात्मा रे लोक री सशरीर यात्रा करी, रामधनो रे देश पधार गया। पंडित लोग तो देखता ही रह गया हा, वो मीरा किधर गई सज्जनों, वो तो ज्योति में ज्योति रम गई ही। ऐसी महान भक्ता मीराबाई रे चरणों में बारंबार प्रणाम है। बोली भक्त शिरोमणि मीराबाई जी महाराज की। बोलिए सर्व संत महापुरुषों की। तो 7 दिवस तक श्री गंगादास जी महाराज आश्रम, विष्णु सागर, बेपचा, ये आश्रम में श्री चेतन राम जी महाराज री सदप्रेरणा सूं आपरे शिष्य श्री पुरुषोत्तम दास जी महाराज द्वारा ये 7 दिन री सत्संग रो जो प्रति वर्ष सत्संग समारोह रख्यो गयो। अठे ई बार भी आपां 7 दिन तक मीराबाई रे दिव्य जीवन चरित्र ने सुणियो। कोई भाषा ऊं त्रुटि हो गई है तो महापुरुषों रे चरणों में प्रणाम कर और बार बार माफी भी मांगां हां भगवान ऊं, क्योंकि म्हे तो आपरा भक्त हां, म्हे तो आपरा दास हां। भगवान रे भक्तों री इतनी महिमा है कि आपणो मुख तो छोटो है और महिमा बहुत बड़ी है। संतों री महिमा कही नहीं जावे और गागर में सागर कैसे मावे। संतों री महिमा अनंत अपार है। आपे सभी लोग 7 दिन तक सत्संग रो लाभ लियो। पुरुषोत्तम दास जी महाराज ने बार बार प्रणाम है, नमस्कार है। आप ऐसो आयोजन आगे रही और खूब एक महीनों तक पूरे ही मेड़ता क्षेत्र में प्रचार प्रसार आप ई सत्संग रो करियो। और आज बीरो परिणाम ये वियो है कि आपणी सभा रे मध्य में इतने सारा संत महात्मा रा दर्शन वे रिया है और इतने लंबे चौड़ो कुंभ रे मेला री तरह देखो भक्तों रो हुजूम उमड़ आयो है मेड़ते में। और मेड़ता री भूमि तो पावन है, ये भक्त शिरोमणि मीराबाई री जन्मस्थली है, ये श्री सुखराम जी महाराज री साधना स्थली है, ये आचार्य कृष्णदेव जी महाराज री तपोस्थली है। तो ई भूमि ने बार बार प्रणाम है। आज सत्संग रे विराम दिवस रे माथे आपणे मध्य में सुरसुरा धाम सूं पूज्य महंत बख्शी राम जी महाराज आपणे मध्य में पधारिया, आपरे चरणों में प्रणाम है। पूज्य त्यागी संत श्री राम प्रकाश जी महाराज जो दो बार, दो तीन बार आपणे अवसर माथे पधार और सबने दर्शन दिया, आप श्री चरणों में प्रणाम। श्री सीताराम जी महाराज, सीताराम जी महाराज मैनेजमेंट करियो आप सब रो। तो सीताराम जी महाराज पधारिया, आप सबने एकदम से समय समय माथे एकदम थारी सुस्ती उड़ाई देता थे, सुस्त रहता ही। आप भी पधारिया, आप ही विराजिया। और शरण बापू जी श्री भक्तमाल जी महाराज जो आपणे सामने विराजमान है, टीकाकार, बहुत सुंदर टीका करी। आप भी 7 दिन तक विराज और आपां ने सबने दर्शन सत्संग रो लाभ दियो। पूज्य तुकाराम जी महाराज किते ठंडे आराम भजन बोलिया, समझ, बहुत नेचो। पूज्य तुकाराम जी महाराज आपणे मध्य में विराजिया और चेतन दास जी महाराज रो सानिध्य मिलियो। आज आपणे नीमड़ी सूं पूज्य संत ओमदास जी महाराज भी आपणे मध्य में पधारिया। आप श्री चरणों में प्रणाम, एक बार जोरदार ताली। और भागीरथ जी महाराज सुरसुरा सूं पधारिया, छोटा संत और बैठा बुढ़ने लुके है थोड़ा घणा। और पादुखुर्द सूं जगदीश राम जी महाराज और सब संतों रे चरणों में बारंबार प्रणाम है। एक सूचना आपने मैं पहले कर दूं, आगामी सत्संग कथा री सूचना मैं कहूंला आपने। 12 तारीख सूं लेई, 12 जनवरी सूं लेई और 18 जनवरी तक ग्राम नाड़सर में गौशाला रे पावन प्रांगण में सब दिवसीय विशाल भक्तमाल कथा रो आयोजन होने जा रह्यो है। आप आगे आगे सूचना करजो और जरूर पधारजो। 18 तारीख तक तो नाड़सर में वेला, 19 तारीख सूं लेई और 23 तारीख तक किशन देव जी महाराज री छतरी में 5 दिवसीय दादू वाणी री जो सत्संग आपने सबने सुणने वास्ते मिलेला, जिमें नारायण आचार्य श्री, रैण आचार्य श्री और पो महाराज श्री और भी खूब सारे संत महात्मा रो पावन सानिध्य आपां ने प्राप्त वेलो। अभी जो छतरियों में विराजे है श्री हरिनारायण जी महाराज, वे भी कह्यो कि सब ने सूचना करनी है और खूब संख्या में आपने छतरी सत्संग में 19 तारीख को 23 तारीख वे में पधारणो है, सत्संग रो विशेष लाभ लेणो है। और आगे, अब आगे कार्यक्रम घणा ही है, आगे देख, ए हुणजो भज आगे री केवो। एक और मेड़ता निवासियां वास्ते सूचना है, अभी अभी दी ही सूचना। भव्य दादू वाणी सत्संग व भक्तमाल कथा देराणी सरोवर देराणी नाडी जग मंदिर मेड़ता में 19 फरवरी 2024 अगले महीने में वेला। ये कथा दादूपंथी संत कृष्णाबाई बाल संत जो कल आया भजन बोलिया, मेरे द्वारा वे 7 दिन री कथा देराणी नाडी रे माथे वेला। संत परमानंद जी महाराज रे द्वारा भी सूचना प्राप्त हुई कि सब दिवसे सत्संग रहेला। तो मारो तो यही आप भक्तों ने निवेदन है कि चाहे रामधाम रैण में, खेजड़ा जी में, मेड़ता देवल में, मेड़ता छत्रिया में और गंगादास जी महाराज रे आश्रम में, नोखा धाम में, बासनी धाम में, जठे भी संतों री सत्संग वेवे, आपने बुठे संतों री सत्संग में पधार और संतों री सत्संग रो विशेष लाभ लेणो है। आपणे तो संतां रे शब्दों काम है, मुख्य बात आ है। आपां ने तो हीरा मोती संतां रे शब्दां रा चुगणा है भाई, समझ गया आप? तो बड़ी प्रसन्नता री ये बात है। बोलिए राम जी महाराज की जय हो। राम।